बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दर्स तहावी शरीफ आज हदीस मुबारक तमकिस तायीदस मज यम पतम क्लास दित। हदसना सालिह बिन अब्दुर्रहमान बिन आमिर बिन हारिस अंसारी व अली बिन शैबा इब्न सल्लत अल-बगदादी क़ाल हदसना अब्दुल्लाह बिन यज़ीद अल-मक़री क़ाल समिअतु इब्न औन युहद्दिसु अन मुहम्मद बिन सीरीन अन अबी हुरैरा रज़ियल्लाहु तआला अन्हु अन्नहु क़ाल। हज़रत अबू हुरैरा रज़ियल्लाहु तआला अन्हु से रिवायत करान दपन क़ाल फरमू हसा जनाब रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नुहिया औ नहा अन यबूल रजुलु फिल माइ दाइमि अव राकिद सुम्मा युतवद्दउ मिन्हु औ युग़तसिलु मिन्हु। रावी हदीस यानी अबू हुरैरा रज़ियल्लाहु तआला अन्हु फरमावान हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम को मना अन यबूल रजुलु कि इंसान करे इंसान आसा करे पेशाब फिल माइ दाइमि अव राकिद यानी तथ आबस मज युस आब पकवन आसि या युस आब खड़ा आसि सुम्मा युतवज़्ज़उ मिन्हु तम पत कर वज़ू अम मज औ युग़तसिलु मिन्हु या अम मज कर गुस्ल। यानी अमुक मतलब गो अकिस इंसानस नासा पज़ि पेशाब करुन तथ आबस मज के युस आब पकवन आसि या युस आब रखित आसि। व हदसना अली बिन मुअव्वद बिन नूह बगदादी क़ाल सना अब्दुल्लाह बिन बकर सहमी क़ाल सना हिशाम बिन हसन अन मुहम्मद बिन सीरीन अन अबी हुरैरा रज़ियल्लाहु तआला अन्हु अन रसूलिल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। इथे पे रावी हदीस यानी चेन पकन चेन ऑफ नरेशन तो वातान हज़रत अबू हुरैरा रज़ियल्लाहु तआला अन्हु से यम फरमावान रिवायत क़ाल ला यबूलन्ना अहदुकुम फिल माइ दाइम अल्लज़ी ला यजरी कंस न सपज ला यबूलन्ना पेशाब करुन अहदुकुम तह अकिस तह मज काखा फिल माइ दाइम युस आब दाइम आसि अल्लज़ी ला यजरी यानी युस न पकन वोल आसि के सुम्मा यग़तसिलु फीहि अम पत कर अम मज क्या गुस्ल यानी जन ठहरित आब आसि तथ मज पज़ पेशाब करन के और तम पत पज़ तम से गुस्ल करन के क्या आब बजात खुद नापाक आसान। हदसना यूनुस बिन अब्दुल आला अबू मूसा सदफ़ी क़ाल अख़बिरनी अनस बिन अय्याज़ अल-लैसी अनिल हारिस इब्न अबी ज़ुबाब व हुवा रजुल मिन अल-अज़द अन अता बिन मीना अन अबी हुरैरा रज़ियल्लाहु तआला अन्ना रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम क़ाल। इच अबू हुरैरा करम रिवायत हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो ला यबूलन्ना अहदुकुम तह मज नासा पज़ कंस अकिस पेशाब करन के फिल माइ दाइम सुम्मा यतवज़्ज़उ तम आब मज युस आब ठहरित आसि सुम्मा यतवज़्ज़उ तम पत पज़ वज़ू करन मज के मिन्हु औ यशरबु या अम मज पज़ चुन आब के क्या यह आब नापाक गसान। हदसना यूनुस क़ाल अना अब्दुल्लाह बिन वहब क़ाल अख़बिरनी अम्र बिन हारिस अन्न बुकैरा बिन अब्दुल्लाह बिन अशज हदसहु अन अबा साइब मौला हिशाम बिन ज़हरा हदसहु अन्नहु समिअ अबा हुरैरा रज़ियल्लाहु तआला जो कि अस्माए सित्ता मुकब्बरा हालत रफ़ियस मज वाव यवन हालत नज़वियस मज यवन अलिफ हालत जरियस मज या इस पे वन अबा हुरैरा अबू हुरैरा अबी हुरैरा। तो क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमो ला यग़तसिलु अहदुकुम तह मज नासा पज़ कंस अकिस गुस्ल करन के फिल माइ दाइम तम आब मज व हुवा जुनूबुन ये सह जुम्बी किस हालत मज आसि यानी तमिस पे गुस्ल आसि वाजिब गुमुत या फ़र्ज गुमुत तमिस नासा पज़ तम आब सि वज़ू करन के या तम आब सि गुस्ल करन के। फ़क़ाल कैफ़ यफ़अलु या अबा हुरैरा तेल किस पे करो ए अबू हुरैरा रज़ियल्लाहु तआला अन्हु गुस्ल हालांकि अमिस ज़रूरत गुस्ल। फ़क़ाल यतनावलहु तनावुलन तमिस पज़ आब अम मज अलग करन तम पत पज़ गुस्ल करन। अमुक मतलब गो तमिस पज़ न गुस्ल पान सत आबस मज वसन के युस आब रुकित आसो तम पत पे गुस्ल तथ मज बल्कि तमिस हसा पज़ आब न अलग और तम पत पज़ गुस्ल करन। यह तथ मुतलिक हुकुम कि युस आब पकवन आसि यह तथ मुतलिक हुकुम युस आब रुकित आसि। हदसना इब्न अबी दाऊद क़ाल सना सईद बिन हकीम बिन अबी मरियम क़ाल अख़बरना अब्दुर्रहमान बिन अबी ज़िनाद क़ाल सना इब्न अबी अन मूसा इब्न
أبي عثمان عن أبيه عن أبي هريرة رضي الله عنه أن رسول الله صلى الله عليه وسلم لا يبولن أحدكم في الماء الدائم الذي لا يجري ثم يغتسل منه كانس ناسا پز پیشاب کرن تہ مز کے تات آبس مز یس آب رکت آس یا الذي لا يجري یس پکون آس کے ثم يغتسل منه تم پت پز غسل تم مز کرو کی حدثنا حسين بن نصر بن معاذ بغدادي قال سنا محمد بن يوسف فريابي قال سنا سفيان رحمه الله وحدثنا فهد قال سنا أبو نعيم قال سنا سفيان عن أبي زناد فذكر بإسناده مثله امتحاس كر أمي آي روايت يمي آي اسپتم روايت کر یعنی کنس انسانس پزن کنی رکت آبس مز پیشاب کرن کے یا چلونس آبس مز پیشاب کرن کے تم پت پزن تتھ مز غسل کرن تمس کے یا وضو کرن کے حدثنا ربيع بن سليمان مؤذن قال سنا اسد بن موسى قال سنا عبد الله بن لهيعة قال سنا عبد الرحمن الأعرج قال سمعت أبا هريرة رضي الله عنه عن رسول الله صلى الله عليه وسلم دبر مياسا بوز قال سمعت مياسا بوز أبو هريرة رضي الله عنه وسنش قال لا يبولن أحدكم في الماء الدائم الذي لا يجري تۄہہِ منٛز نسا پزِ کٲنٛسہِ أکِس پیشاب کرُن تتھ آبس منٛز کینٛہہ یُس نہٕ پکوُن آسہِ کینٛہہ ثم یغتسل منه تمہِ پتہٕ کٔرِ غسل یعنی امیُک مطلب گوٚو چاہے آب رُکِتھ ٲسۍتن یا چاہے آب پکوُن ٲسۍتن یِمو حدیثو تل چھُ فکرِ تران أکِس انسانس پزِ نہٕ اتھ منٛز پیشاب کرُن کینٛہہ حدثنا ربيع بن سليمان الجزي قال سنا أبو زرع وهب لا بن راشد قال أنا حيوة ابن شريح قال سمعت ابن عجلان يحدث عن أبي زناد عن الأعرج عن أبي هريرة رضي الله عنه عن رسول الله صلى الله عليه وسلم قال لا يبولن أحدكم في الماء الراكد ولا يغتسل فيه حضور علیہ الصلوۃ والسلام فرمو لا يبولن أحدكم تۄہہِ منٛز پزِ نہٕ کٲنٛسہِ أکِس پیشاب کرُن کینٛہہ فی الماء الراكد یُس آب رُکِتھ آسہِ ولا يغتسل فيه بیٚیہِ پزٮ۪س نہٕ غسل اتھ آبس منٛز کرُن کینٛہہ حدثنا إبراهيم بن منقذ العصفري قال حدثني إدريس بن يحيى قال سنا عبد الله بن عياش عن الأعرج عن أبي هريرة رضي الله عنه عن النبي صلى الله عليه وسلم مثله غير أنه قال ولا يغتسل فيه جنوب حدیث الفاظ ابو ہریرہ دپان حضور علیہ السلام یم فرمائے یم اس پتم حدیث پہ برابر امی آئی امی علاوہ کیا ولا یغتسل فیہ جنوب نہ پزِ جنبیس اتھ آبس مز غسل یا وضو کرن تخریج مسائل یم زن اس ونس تام تقریباً یم 10 حدیث مبارک اوتامت پکن پڑ امیک مطلب یہ کہ راوی حدیث زن اخراج حدیث امی آئی کران کہ أکِس انسانس ناسا پزِ رُکِتھ آبس مز تہِ پیشاب کرُن کینٛہہ چلوٕنِس آبس مز تہِ پزٮ۪س نہٕ پیشاب کرُن کینٛہہ اور اگر سُہ جُنبی آسہِ جُنبی یعنی ییٚلہِ تٔمِس غسل آسہِ فرض واجب گوٚمُت تتھ صوٗرتس منٛز تہِ پزِ نہٕ تٔمِس غسل کرُن ڈایریکٹ تتھ آبس منٛز کینٛہہ یُس آب رُکِتھ آسہِ تٔمِس پزِ آب نہٕ الگ اور تمہِ پتہٕ پزٮ۪س غسل کرُن تہٕ اخرج یُس زن مسائل چھِ امیُک یِم ٲخری حدیث الفاظ چھِ تِم کرو أسۍ یُس ٲخری حدیث وار سُہ گوٚو ییٚمہِ آیہِ کہِ وحدثنا محمد ابن الحجاج بن سليمان الحضرمي قال سنا علي بن معبد قال سنا أبو يوسف عن أبي ليلى عن أبي زبير عن جابر عن النبي صلى الله عليه وسلم أنه نهى أن يبال في الماء الراكد ثم يتوضأ فيه راوی حدیث ات حضرت جابر رضی اللہ عنہ یہ کرن روایت دب رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کور منع ات چیزس کہ یبال فی ماء راکد ات آبس مز پیشاب کرنس یس آب کھڑا آس یعنی یس آب رکت آس ثم یتوضأ فیہ تمہ پتہ پزِ نہٕ اتھ منٛز وضو کرُن کینٛہہ قال ابو جعفر فلما خص رسول الله صلی اللہ علیہ وسلم الماء الراکد الذي لا يجري دون الماء الجاری حضور علیہ الصلوۃ والسلام کور خاص رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کور خاص یہ تتھ آبس متعلق یس نہٕ آب جاری آسہِ گژھان کینٛہہ علمنا بذلك انه انما فصل ذلك لان النجاسة تداخل الماء الذي لا يجري چونکہ یس آب پکوُن آسہِ تتھ یس نجاست آسان چھِ تمِچ کنڈیشن چھِ الگ آسان یس آب رُکِتھ آسہِ ییٚلہِ تتھ منٛز نجاست گژھِ تمِچ کنڈیشن چھِ الگ آسان یعنی ولا تداخل الماء الجاری اتھ منٛز چھُنہٕ دٲخل گژھان ماء جاری کینٛہہ کیازِ
युस आब पकवन आस अगर तस मज नजासत गसी तय वो मे पतमिस क्लासन मज कि तमन गस त्रेयो सिफतो मज त्रेयो वसफो मज अगर अख वसफ बदलियो तो तेल हसा सह नापाक गसान अगर त्रेयो वसफो मज कहीं वसफ ओस बदलियोमुत कह युस आब पकवन आस तेल नसा नापाक आसान कह और सह आब युस रुकित आस अगर तथ मज पेशाब कर सह बिल्कुल नजस गसान वक़द रुविया अन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अयज़न फिल गस्लिल अनाइ मिन वुलूगिल कल्बि मा सनज़कुरुहु फी गैरि हाज़िल मौदिइ मिन किताबिना हाज़ा इंशाअल्लाहु तआला फज़ालिका दलील अला नजासति दमन यथे पे हसा तथ आव यथ गुस्ल कर फी गस्लिल अना तम बान मज गुस्ल कर मिन वुलूगिल कल्ब यथ मज एक हून आस कुन सूरतस मज नाबाह कोरमुत या हून आस तथ मज कह कोरमुत वहाँ सनज़कुरुहु फी गैरि हाज़िल मौदिइ मिन किताबिना हाज़ा इंशाअल्लाह इस हसा करो सह ब्रोंठ कुन इंशाअल्लाह जरूरी तज़किर फज़ालिका दलील अला नजासतिल इनाइ व नजासतिल माइहि यह हसा दलील अकिस बानस पे नजस आसन या अकिस आबस में नजस आसन वलैस ज़ालिका बिगालिबिन अला रिहिहि वला अला लौनिहि वला अला तामिहि वतस्हीहु मानी हाज़िल आसार यूजबु फीमा ज़करना मिन हाज़िल बाब मिन मानी अल हदीस बि'r बुदाअ मा वसफना तदफ़िका मानी ज़ालिका व मानी हाज़िल आसार वला ततदादु हाज़ा हुक्मुल माइल लज़ी ला यजरी इज़ा वक़अत फ़ीहि नजासा मिन तरीक़ तस्हील मानिल आसार गैर अन्न क़ौमन वक़तु फ़ी ज़ालिका शैअन फ़क़ालू इन्न कान माउ मिक़दार कुल्लतैन लम यहमिल खबसन वहतजु फ़ी ज़ालिका बिमा रावी हदीस कर बयान दपन चूँकि इंशाअल्लाह अन करीब आसा करो इस बयान तम चीज़ कि अगर युजन आब आश अगर सह रुकित आश तो अगर अत मज पेशाब गस सह बिल्कुल नापाक गसान अगर सह पकवन आश अगर न त्रेयो चीज़ों मज तथ कहीं वस बदलियोमुत आश तो तथ सूरत मज सह आब तेल नापाक आसान कह या अगर कंस गुस्ल आश वाजिब गुमुत या फर्ज गुमुत तथ सूरत मज तमिस आब नुन अलग और तम पे गुस्ल कर तमिस ना पे सीधे तथ आबस मज वसन तो गुस्ल कर तो बे चूँकि बान बान यथ मज आब आश अगर सह पलीद आश गुमुत तो तथ सूरतस मज बान अगर नापाक आश तो इंशाअल्लाह ब्रोंठ कुन हसा गस जरूरी तमिक तज़किर यह वनान फिक्र तरह लास्टस यह रिवायात 10 रिवायात अम मुतल फिक्र तरह यो कि अगर आब रुकवन आश और अम पत अत मज नजासत गमत सह बिल्कुल नापाक गसान अगर आब पकवन आश त्रेयो वसफो मज कहीं वसफ बदलियोमुत तेल सह नापाक गसान कह और अम पे फरमान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो अगर कंस गुस्ल आश और अमिस ना पे सीधे आबस मज गुस्ल कर कह आब पकवन आश बल्कि अमिस पे आब नुन अलग यह अबू हुरैरा रिवायत कर और तम पे तमिस गुस्ल कर तो यह तज़किर हासिल रिवायात अशरा यानी 10 रिवायत अमे अलाव बानुक इस्तेमाल अगर हून सह इस्तेमाल कर तो तथ मुतलिक क्या कंडीशन इंशाअल्लाह ती ब्रोंठ कुन पाने तो यह मुख्तसर तारुफ ओतथ तामत दरस तहावी कि हवाला वन कि अख चीज़ नापाक गसान अख चीज़ नापाक गसान तमिक ये तथ नजस ये नजस दूर गस तम पे हसा बिल्कुल सह पाक आसान इथे पे हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो जमीन नापाक गसान कह यह तम गड तमो वोनमुत ये जमीनस पे नापाकी दूर गमज इथे पे आब नापाक गसान कह अमिक मतलब गो ये आबस मज नापाकी दूर गमज पे आब पाक सह बिल्कुल पाक आसान इथे पे बीर बुदाउक मसल बीर बुजा मुतलिक फरमो कि हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम चाहे तमो क्या वन सह चोवा चाहे तमो वजू कोरा चाहे तम सह चावना आवा सह तम गड ये तथ मज नजासत मौजूद यानी तम गड सह सोरे इखराज गोमुत तो यह अ तज़किर कि बाब पोर्मुत कि अगर हसा नजासत कुन आबस मज दाखिल गस तो तमिक हुकुम क्या शरई तौर। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।